और सब भोजपुरिया भैया लोग का समाचार कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक हो खब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके छठ पूजा के गीत जीजा साली के मेटर। बहुत बढ़िया गीत के रचना कैले बानी, एकदम नया कंपोजिशन गीत बा। बस नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया से गायकी कर देतानी तो गाना 100% बच जाई भैया। एकदम ज़बरदस्त मीटर बाटे। तो चलिए देर ना करते हुए मीटर के शुरुआत कल जाए। लेकिन मीटर शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाहो कि रउआ अगर सिंगर बानी और अच्छा मीटर के तलाश में बानी, बढ़िया मीटर नहीं मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही। रउआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फर्स्ट क्लास के मीटर व्हाट्सअप के जरिए मिल जाई। कॉन्टेक्ट नंबर हम दे दिले बानी, तो सब्सक्राइब कर ली हमारा चैनल के। और आज के मीटर देखी कैसे गाओ के बटे। अरे लेके जानी सब जीजा फल फलहारी, आ भूल गईनी कैसे के पनामा सुपारी। काजी मोतीरा और बौराही रहला का। अरे लेके जानी सब जीजा फल फलहारी, भूल गईनी कैसे के पनामा सुपारी। आ दिमागे नु हो नहीं लेके जानी धोती पियरिया। सुना ना कौन अभी लेट भइल बा। आ तू ही चल साली संगे करे बजरिया, काम तोहर मोती करेला बड़ा बढ़िया। ए हो तू ही चल साली संगे करे बजरिया, काम तोहर मोती करेला बड़ा बढ़िया। तब भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी, बेहिचक हमरा कॉन्टेक्ट नंबर पर संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कई गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाए। और कोनो भी पर्सनल मैटर हुआ लिखवाओ के बा, चाहे नया म्यूजिक बनवावे के बा, तो भी संपर्क कर सकतानी। वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब। और चैनल पर अगर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले, ताकि हर रोज़ रुआ नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हर रोज़ चैनल पर हमारे 3 गो वीडियो चाहेला, 2 गो शॉर्ट, 1 गो बड़ा। ठीक बा भैया।